हेलो फ्रेंड्स, तो मैं साधना श्रीवास्तव आपके लिए फिर से लेकर आई हूँ छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो। तो आपका मेरे चैनल छत्तीसगढ़ी कॉमेडी रिएक्शन वीडियो पर स्वागत है। तो जो आज मैं वीडियो लेकर आई हूँ महेंद्र स्टूडियो एचडी वीडियो से, उनके चैनल का है। वीडियो को ओरिजिनल लिंक मैं मेंशन कर दी हूँ, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। आज है, वीडियो का शीर्षक बता रहे हैं, कंजूस पति के कुकरी साग। कुकरी साग मतलब मुर्गी, जो छत्तीसगढ़ के नहीं है वो उनके लिए बोल रही हूँ मैं, बाकी तो उधर वाले जानते हैं कुकरी साग का मतलब क्या होता है। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। पूनम और फेंकू राम का है ये। कस आगे वो? की काम है, एक हो गए, लो फुकट। अरे माँ कसम, गैस ला भरवा दे जी, भरवा दे जी, कहत का दिमाग खराब हो गया। अतने तो कंजूसाई में मर गए, एती कढ़ैया गरम हो गया। हाँ ना। ओ दरी घला कह रहा हूँ, लेके नहीं आय रिहिसे। अगर इहू दरी कुकरी नहीं लेके आय, तब बता एकर मजा ना, रामबीर से नहीं करूँ मैं। हर पे भुला गे, भुला गे कहिथे, सीधा सीधा कह नहीं सके। मैं अपन पैसा खर्चा नहीं करूँ। आज नहीं लेके आई तब बता। हाँ, अरे बरिस का हो। कहाँ से पूनम? तहूँ अजीब के अजीब बोलथस। मतलब कुकरी साग नहीं है, आगू मैं बैठे हूँ, कहाँ से पूनम कहते से, एक तो ऐसे माथा गरम है। का हो गया? आगी ह बरत नहीं है, अंडा है। सनगुन गाड़ रे सिया। जले पे नमक मत छिड़क। गैस ला भी नहीं भरवा हो। गैस ला भरवाए तो मैं बैठे रहिते ना, तहूँ अजीब अजीब बोलथस सिया, कोई दिमाग खराब है, कते पे राही कहीं। आई मेरे यहाँ के, मेरे बुधारू। आई उसको फूको ना यार। तुम देख। इसलिए बोलती हूँ, गैस को भरा लिया करो। मोला शौक लागे। बेचारी। का कुकरी लाया, अभी जाऊंगी तो बनाऊंगी। हाँ। तोरे किस्मत बने बहिनी। मोरेच किस्मत ला पता नहीं का रोग धर ले हवे। कुकरी लान दे कहिथन भुला गे। कुछ भी लान दे कहिबे भुला गे। सही साठ बोल दे किसी ले, मोला पैसा खर्चा नहीं करना, मोला दबा के रखना है, मैं कंजूस टाइप कह रहा हूँ, ऐसे कह, हाँ, निकल जाए। बिल्कुल नहीं। लान दूँ ना रे, लान दूँ ना रे, लान दूँ ना रे। हाँ ना, बस अतकेच कही, एकर से बढ़ के। ओ, आसमान नीचे कोती आए, ऊपर कोती चल दी, तब जाके वो लेके आए कुछ। भुला जाथे का या? भुलावे नहीं, जबरदस्ती भुला के एक्टिंग मारथे। बहाना मारत होही ना? नहीं। हाँ। मजाक कर। तहूँ निचट भगली छस या। बस लंदर फंदर, लंदर फंदर गोठिया बर गई। दुर्गा बुधारू ऐसे करती है बहनी, मेरे लिए कुकरी लान तक मैं जाके गबागब रांधती हूँ, दोनों जन गबागब खाते हैं। ला नहीं जानते? हाँ, देख, मैं अतका पन्नी, केले या खा लेबे, तहूँ थोड़ा दू ठन फर ला। सौ बात के एक बात, तो डोका कंजूस। बने कर बहिनी बता देस त या, मैं जानते नहीं रहे वो गाला बहिनी। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। ले जा तो कुकरी साग ला रांध दे। हाँ यार, जाती हूँ। बनाऊंगी। एक बार ऐसा था, छत्तीसगढ़ी में बोल लेती। गर्मी गरम खाएंगे। तो डौका कंजूस है, तो डौका नहीं जाना तू लाइन मर रहा जी छुट्टा ला। मोर डौका कैसनो रहे, भले लान के मत दे, लेकिन जो भी मोर बर है। अरे, बन के वैसे लगा था वो। बन गई। आगे जी। हाँ। पता नहीं का लेके आए। हाँ, लाने हैं। अबड़ेच कन दिखत हे जी, अबड़ेच कन ले आस का? हाँ। हाँ, अंदर ही नहीं लेके आत रहे, तेकरे बर हरे ना? ना, बिकट गुंगवात हवय। गैस ला भरवा देते, तनी भरवा देते जी। त अब्बड़ अब्बड़ बाधा चौका से तेरी मैं ना, देख, एमा भाजी हवय। हाँ। भाजी। हाँ। अउ एक ठा भाजी। हाँ। है ना, एक ठा अउ हवय। जो चाहत हस वो तो बिल्कुल नहीं आया। वो चेत भाजी, अमारी भाजी, अउ कुसुम भाजी, अउ पालक भाजी। अच्छा, हाँ, अउ? अउ हवय आलू। हाँ, अउ? हाँ। लेकिन कुकरी नहीं लाए। हाँ। धनिया लाए हमें। हाँ, हाँ, जान रहा हूँ, टमाटर लाने हैं, सेला लाने हैं, फलाने सब लाने हैं, जान रहा हूँ। अउ का लाने हैं? ये का? टमाटर लाने, धनिया लाने, मिर्चा लाने, भाजी लाने, सेला भाजी लाने, सो भाजी लाने, सब ला सुन डरे हूँ जी। अउ का लाने हैं? 5 रुपया वाले तोर बर खैरी। दाल की हो रही। समझ गया हूँ। अउ का लाने हस तेला पूछत हूँ। अउ हवय तोर बर भजिया, गुलगुला भजिया। खाए पिए के छोड़ के, मतलब, अइसे खई खाए के छोड़ के अउ का लानेस कहात हँव जी। खई खाए के छोड़ के। खाए के रे। अउ हो। अउ मैं कहे रहेंव के? कहे रे। भुला गे होबे। अउ तैं का कहे रे? हो गे तो साग सब्जी धर के लाबे। कुकरी मंगाए रहेंव, चार बाजार हो गे। अरे, कुकरी मंगाए रहे, कुकरी तो भुला गे। भुला गेस ना? इहू लेके जा। मैं रांधँव ना, कूटँव ना, कुछ करँव। तैंच रांध, तैंच कूट, तैंच खा तोर भाजी भाजी ला। मैं लानहूँ सही, कल जो लानहूँ, कल जो। कल जो निपोर लेके आबे, जब बजारे नइ रही त। ओ गाँव लानहूँ, दूसरा गाँव। ना हाँ। पड़ोसी वाला। ना। ना, बैठ। अभी लेके आ। अभी जा। पानी चालू हो गे, मैं नइ जावँव, पानी छोड़ही जाहूँ। काबर नहीं? जब पानी में बइठ के मैं रांध सकत हँव, त पानी में जाके लान नइ सकत हस? चल जा। हाँ, जाऊँगा। जा ना ता। मैं नइ जावँव। त रांध। आई। ओ दे, सारी भी आ गई। अब आई। सारी गा भाटो तोर छोटे सारी। ए भाटो। भाटो? दिमाग मत आगे कहाँ, कब, कतना टाइम आया? अभी दे दे आथन का। हाँ। ले पाँव परत हँव दा। खुश रहो। पाँव परत हँव। हाँ, खुश रहो रे। अइसने एक दू हफ्ता में आता हूँ। हाँ, कुकरी ला दे हाथ। अभी ला, अभी। ला, ला। हाँ, बइठा, बइठा। तहीं बनाबे का? तोर दीदी बनाही ना। हाँ, का तोला बनाही का? हाँ, तोर दीदी मस्त बनाही। बइठ जा ना रे। मैं अतका नइ करूँ नहीं यार। हाँ, बइठ नहीं। तैं सारा है पर बइठ। अउ लहसुन वसुन लाने हँव? सब हे, सब। सब बेवत्ता हे। ना। मैं नइ सुनत हँव। एती कुकरी लाने हँव, कुकरी। एती आज कुकरी लाने हँव। का गे? कुकरी। सही में? हाँ। अउ तुमन कब ला रहे? अभी ते ना। खुश रहे, खुश रहे, खुश रहे, खुश रहे, खुश रहे। कहाँ कुकरी? कुकरी कहाँ का? दीदी, ये बातों में ना तंदूर ते, कुकरी। तेतर तेती हमन दाल ते आन थाई बंदा, तू ले ढलका। हाँ, खा ले, ले, हाँ, बैठ ना, ले। हाँ, पता नहीं कुकरी के मतलब का हे। बहिनी के मजाक उड़ा। मजाक नइ उड़ात हँव। वो हम तलते मोल बाले माने नहीं, नहीं कहा तोर बाले माने। हाँ, ले ना, तो दादा ने तो दिया। अच्छा से बैठ ना, बैठ। अच्छा से बैठ, अच्छा से बैठ के गोठिया के हाँ, मतलब भुइयां में बैठा दे, दे, अपना तंदूर ते। ये देख, ये देख। तो घर अंदर चल ना। नहीं, यही में मस्त हे। देखो, हाँ, सब घूमे जाओ। ये वो साथ में। तैं कहाँ जाता, कुकरी कोन बनाही वो? इतिया कुकरी बनाबे। अब ते हा का, हम दीदी दीदी ला ताम तलवाता तल पाई। कुकरी नइ बनाही का होगा? त ते बना देबे ना दीदा, तोरे हाथ ते ताले बोल। हाँ, जरूर बनूंगा, थोड़ा सा हमने। ले हमन दूधा ना भाई बहन हमन दा, कमा दे दा। हाँ? ये काय? ये ताय। ताय हाँ, के तुमला पूछत हँव कि वो का इशारा करत हे? तुमन डाला दा ताला बात तो मैं ताला। नीला हिस्ट्री अंकल इधर। हाँ, दान दले दा, बोला हो। का हम बता करे, बही हवय। नहीं, हाँ, बही हवय करत हवय। नहीं, बही नहीं है। हाँ ना, चल, होगे, चल, उठ रे। चल घर अंदर। अरे। घर अंदर चल ना। उठ भाई, चल घर अंदर बैठ बे, मैं पानी गिरत हे पड़। त मैं का करूँ, मैं भी घर अंदर। तैं रुक। काय कहत रहे? मस्त हे ना? मस्त दिखत रहिस, कतना मस्त सज संवर के आय रहिस। त उसने कहूँ सोचे था मोर कंजूस पति, त मुँह मस्त दिखथे। समझ गे, एक तो चीज तो लेके देवा। एमन फोकट के आगे। हाँ, फोकट के आगे, हूँ मइके के लेके आऊँ, समझ गे? हाँ, तो सबे मइके के रही। हाँ, तो हरे तो बोले वाला का बात हे, कचर कचर मत कर, मोर भाई बहिनी मना। धर झोला, चल खाली कर, जल्दी कन, जल्दी कन, चल, सब्जी मन ला खाली करबे। है? सब्जी मन ला खाली करबे, चल। हो गे ना तो लपर लपर, अब चल घर अंदर। काय? सुन तो, ये गहना उहना सब ले हे लाहा, खुशी ले अपन मइके ले, त लइका ल तको मइके लाबे। तोरे नैना मा वो मोला। अरे। तो कौन मइके लाबे कि देव? ले भाई, जइसने सास मजाक ससुर कर। गलत मइके ले आने में। सामान, सामान। दिमाग खराब मत करे कर। ये छील ले। कुकरी जल्दी रांधबे। चल ना लहसुन छीलबे। और कौन छीलही लहसुन? है? तैं ह, तैं ह। हाँ, मैं ह नहीं छीलंव, तैं ह छीलबे। चुपचाप अंदर आ, छीलबे। दू झन आए हवय तंगू मन। अच्छा, काम करे बर। कुकरी ला के सोचना छरा, समझ गे? तो का हो गे गा? मैं आ कुकरी रांध गोरी चखना मा वो। नहीं, आज कुकरी साग ला दबा के खाऊं। रानी मखना मा वो। बता के जाऊं। जात हूँ भुगाला रेमटी के घर। मेरा डउका कुकरी रांधता है, मेरा डउका ये रांधता है, मेरा डउका वो रांधता है। अब जाके महूँ बताऊँ, मेरा डउका ये रांधता है, तो मैं ऐसे रांधती हूँ, मैं वैसे रांधती हूँ, महूँ से एक्शन मारती हूँ। दीदा, दता हे, साग ला देख ले तो दादा एकदम। बन गे का सर? बनत हे ददा, ददा, बैठ, बैठ, बैठ। हाँ, कति जाथस बा, तोर तीर बैठे बर। तोर बर मया लागे का ओ करेला पान, तोर बर मया। पहली अगर 2 साल पे अउ अगोर लेते ना, तोरे तीरन शादी करते बहू। सही। तब करते कि नहीं? चल, चल, दम हो लगता। अरे चार दिना के पहुना वो। ओ पा खाल्हे पारा। त देन त भांटो, 500 देना का। तो धरे होबे तेन में ना। कंजूसई कार करथस। सुनबे त, त धरे होबे ना, हाँ। तेन में के नान लेबे तहन आबे तहन मैं तोला दूहूँ। वो फिक्स है भैया। त नान लेबे ना, कुछु नहीं होय रे। हाँ। त आबे तहन दूहूँ तोला। मोर मयारू, मोर मयारू, मोर पिरोही, मोर जंवारा, मोर गोलैची रे। बातों में साथ ले आत हूँ इतना, तार ला देबे भैया, मोर दीदी मोला बदा दली बे। हाँ, हाँ। देबे। साले समझ नहीं आय, छतेच में बार बार काबर जाथे? अउ ककरो में सेटिंग हे का? सेटिंग कहाँ होही? जैसे भी तोतरी हवय, कहाँ सोची सेटिंग होही? एला देखो। बवाल होगे तगड़ा, बवाल होगे, बवाल होगे तगड़ा। आज तो चिकन ला दबा के खाऊं, पूरा टंगड़ी टंगड़ी ला मीच मीच खाऊं। बने करम बुगारा ला। दया ना तो कुकरी साग लगे। बहुत होशियार हे मारे ना। आज तो मुंह बंद हो गई सब। ठीक कर में। अब मोर बारी आ रही। अउ सुनाओ मोर घर आन देख बार ओला। आज तो बोलती बंद करके आया हूँ, तो बने सुना के आया हूँ। अब तो बस टंगड़ी टंगड़ी खाऊं। मोर भाई बहनी मन अतना अच्छा अच्छा हे ना, का बताऊं, भले तोतरी तोतरा हे, घिनंगठा चूतरा हे, लेकिन का बताऊं, बहुत अच्छा मोर तक ला पूरा कर दे। टंगड़ी टंगड़ी खाऊं, फेर तो नहीं दला, जहाँ छे रसाई बस ला ध्यान। जाती हूँ। आज तो चिकन दबाएंगे। आटो, आटो, दीदी, उदी सब झन आवत। रायपुर वाले हो सैया, रायपुर वाले हो सैया, तोर नखरा हजार, रायपुर वाले हो सैया। कई तबाही सुंघन आवत हे गो। सबसे ज्यादा मैं पहली खा ले लूँ एक कटोरी, तब बचाहूँ ओकर बर। यो तको नहीं बरत हवय। ए, कई गुदा गुदा हवय गो। कुला कुला लू मन ला धा, गुदा गुदा मैं खा। धुआं धुआं आवत हवय। तैसी ददा, बेचारी के कभू कुकरी। कभार की कुकरी बनाए जैसे मोर तो 12। चल, चल, ददा, सिखा दे। मोर 12 बजा डरही तुमन हा तो गा। करे पूनम के ओकर डोकरी दाई। कैसे करहूं? मोर सारा सारी मन कोनो काल के बिचारा मन बिचारा। आधा किलो असन नाने रिहिस तेनो ला। भात, भात। मन आते होही अउ गो। भाई जी मन ला सकेल ला जल्दी कुनी। अउ रस्सा ल कहाँ से लागे सकेल के लेवे? तो गंदा हो गया हाथ तू। काल हो गे। जानही तो मोर बिकट धोई गऊ धान गुंडा। काल हो गे रे। ओ, खाली ही मसाला ही। सहरिया टूरी संग करे। मैं भागे में दादा एमे ले। आ, बचा ले, वाले। अभी तक ले उतारे के रे, नहीं उतारे, भुला गिस होही। हाँ। अभी तक मछली, ये कुकरी नहीं बने। ये देख ले, कैसे गोठियाथस रे, कुकरियों कहे बर नहीं हमें। ओ, उतारे बर कहे, आगे उतार रे, उतारे नहीं पाए हैं। ये। ये कैसे करिया करके दी? कैसे करिया करिया? गंवा दे हे देते। रस्सा पूरा बोहा गे। कुकरी ते रांध गोरी चखना मा। शौक से नाने रहे हाँ। पिंकी! कति हस तैं? तोर जीजा कहाँ हे? नहीं जाना वो तो। मैं तो ओती गे रहे मैं। कोन गिराइस एला? कोन गिराइस कुकरी साग? कोन गिराइस? तैं गिरा? वो जीजा हा वो बिठे रिसे। तब मैं जात हूँ कि कहे रहे मैं, वो बनात रही। एतिया। कोन गिराइस रे सब्जी ला? तो देखे कहे रहे ना मैं। तो मैं देता ले दीदी, तल भातल कहे ले, मैं तात में दे ले तो ता। कहाँ तोर भातो ताती हे? ओती दे ली ते। हाँ जी। भाटो। ए दा भाटो। पक्का उस गिराए, मैं जान रहा हूँ। लोखन के एक दिन कुकरी साग खाऊंगी, सोच रही हूँ, तेरा पूरा तहस नहस कर दिस। भागे जानबूझ के पूरा कोयला सोयला डाल दिस, मैं बिन के धो दाग खा ले रही हूँ। ते देख नहीं सकत रहे तू? मैं देखत ले दीदी, त तो तन दे ले। एक चटकन लगाथों ना, देखत ले दीदी। यही काट चल देते हैं, चुगली करे। मटमटाए फुर्सत नहीं, तब देख भी। हाँ, देवला तो बताहूँ। कति गिस रे? नहीं जाना मैं कहाँ गिस तेन ला। एक पइत बोल तो। नहीं जाना। का पियस रे ते? नहीं पिया दीदी मैं कुछ। नहीं पिया, सच से बता, पियस कि नहीं? बस्सात कइसे, नहीं पियस ता? कुछ नहीं पिया मैं, हाँ, तो मैं चॉकलेट खा के आया हूँ दुकान। चॉकलेट खा के आया हूँ करत हस, झूठ बोलत हस? नहीं बोलत हूँ दीदी, नहीं बोलत हूँ। नहीं बोलत हूँ दीदी, नहीं बोलत हूँ करत हस। अउ तैं का मुँह ला ओथरा के बैठे हस, काम करे कइसे? आबेस तो करी, घरेस तो आही। एक महीना ले फेंकू लापता हे हो। एक महीना तक फेंकू फरार है हो। तो कैसा लगा आपको वीडियो? वीडियो बहुत अच्छा था, इंटरेस्टिंग था, हमेशा की तरह पूनम और फेंकू का। तो वीडियो पसंद आया हो तो वीडियो लाइक कीजिएगा, चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करना नहीं भूलिए, क्योंकि मैं अलग अलग चैनल से अलग अलग कॉमेडी वीडियो लेकर आपके लिए आती रहती हूँ। तो चलिए नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय।